जय धर्मे। जो आई जय दराई रे चाला आयो, जो आई जय दराई रे चाला आयो, ओ एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम आयो टुअर रअदम एम बाबा टुअर रअदम, एम आयो टुअर रअदम एम बाबा टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, ओ एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम भाई टुअर रअदम एम बहिन टुअर रअदम, एम भाई टुअर रअदम एम बहिन टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, ओ एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, ओ एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम धरम टुअर रअदम एम धरम टुअर रअदम, एम धरम टुअर रअदम एम धरम टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम एम आदिवासी रअदम छिती छान, एम आदिवासी रअदम छिती छान, एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम जो आई जय दराई रे चाला आयो, ओ जो आई जय दराई रे चाला आयो, ओ एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम, एम एकासे रअदम एम निंग्है आल ख़द्दम। एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम संगी टुअर रअदम एम साथी टुअर रअदम, एम एकासे रअदम एम निंग्है अलख़दन। अम एकासे रअदम एम निंग्है अलख़दन। अम चोआ ई जय दरा एरई चाला आयो, ओ चोआ ई जय दरा एरई चाला आयो। एकासे रअदम एम निंग्है अलख़दन, अम एकासे रअदम एम निंग्है अलख़दन। एकासे रअदम एम निंग्है अलख़दन, अम एकासे रअदम एम निंग्है अलख़दन। जय धर्मे, जय धर्मे। इको अदिन माइक सौंपादन, अदिगे ओंगो ताली खड़काचा जोर से। धन्यवाद। हेलो। और नम्है छोटे छोटे ख़द्दर उबुसकानर, पाही बरचका ख़द्दर गे खाना के लिए भी व्यवस्था रई, नम्है मंडी बिचकी रई से कीड़ा लगी तो साइड नू काला की ओना लिंगा, काहे कि समय बहुत मंजा केरा, नमा गे छत बरचका पाहियर ख़द्दर गे इतरा साइड नू मंडी की व्यवस्था नंजका रई, आर बरअर की अपन मंडी की शुभचिंतक अगुवागण, संचालनकर्ता, आयोजनकर्ता, हमारे चितरंजन भाई, बिरसा उराँव भाई और जितने भी सहयोगी हैं, आप सबों को तहे दिल से जोहार, जय धर्म। यहाँ कभी हुआ नहीं था, आज गौरव के साथ हम लोग बोल सकते हैं कि हम लोग का पाली पंचायत में भी ये प्रार्थना सभा शुरू किया गया। और ये आदिवासी का एक बड़ा रूप, एकता का परिचय देते हुए आज हम लोग इस तरह का सरना माँ की जो शक्ति है, आस्था है, जो धर्म है, उसको हम लोग समझ रहे हैं और इस तरह का आयोजन कर रहे हैं, ये बड़ी खुशी की बात है। तहे दिल से हम चितरंजन भाई, बिरसा भाई और जितने भी ग्रुप हैं हम लोग के यहाँ पाली के जो सहयोगी जो लड़का सब हैं, बहुत बहुत धन्यवाद आप लोग को। इस तरह का होना चाहिए, आगे आना चाहिए। शुरुआत नहीं हुआ था, आज शुरुआत हो गया, बहुत अच्छी बात है, खुशी की बात है। इसी तरह आगे भी हम लोग एकजुट होके अपना एक आदिवासी का जो एकता है और एक प्रेम, स्नेह और एक ममता का जो ये एकता का रूप दिखाई दे रहा है, हमेशा आगे बढ़ेगा। और आज यहाँ सरना माँ के आशीर्वाद से 21 दिन का जो व्रत, एक बेटी या बहन या बहू पाली गाँव की जो 21 दिन का जो सेवा मिला था सरना माँ के आशीर्वाद से, सरना माँ की तरफ से सेवा जो मिला था, आज व्रत टूटा। हम सभी को सरना माँ के आशीर्वाद के पात्र हैं और आगे भी इसी तरह हम सभी कोई साथ में रहेंगे, इतना ही कह के अंत करती हूँ। लेकिन उसके पहले, अंत करती हूँ, लेकिन उससे पहले हमारे आदिवासी जो है, शराब और जुआ और ईर्ष्या और जलन, इस तरह का झगड़ा अभी जैसे सुनने में आया, जितना भी धर्म भाई सब है, ये समाज का अगुवाई जो भाई सब है, जो बोले, जो विचार दिए, जो सलाह दिए, बिल्कुल ईमानदारी के साथ, कोई राजनीति, कोई कूटनीति नहीं होना चाहिए, ईमानदारी, बिना ईर्ष्या जलन का, बिना एकदम स्वार्थ भाव, एकदम बिल्कुल हम लोग एक साथ, एक परिवार है, एक समाज, परिवार और एक समाज, एक परिवार है। परिवार की तरह हम लोग सोच रखेंगे, तभी हम लोग साथ में अपना एक दूसरे का सहयोग करके आगे बढ़ेंगे। इतने ही कह के मैं अंत करती हूँ। हम सब साथ में हैं और साथ में रहेंगे। धन्यवाद।